के सुथानी। ले आदि सैया जी नथुनिया बेच के सुथानी। म्यूजिक बाय टिंकू तूफान। के सुथानी। ले आदि सैया जी नथुनिया बेच के सुथानी। लॉकडाउन से राउर छूट गइल नौकरी, एक पाई घर मेरा हट नहीं घेरो करी। लॉकडाउन से राउर छूट गइल नौकरी, एक पाई घर मेरा हट नहीं घेरो करी। मुखिया जी से मुखिया ले घर ही चाउर कुटनी। ले आदि राजा जी नथुनिया बेच के सुथानी। ले आदि